राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फिर मैं आप खातर एक भाई सत्य घटना पर आधारित एक कहाणी लेके आई हूँ। सुणियो और बताइयो आपने किसी लागी और के सीखण ने मिल्या। भाई कहाणी बहुत मार्मिक है, तो सुणियो भाई और अपनी राय भी जरूर दियो। तो एक सरकारी टीचर था भाई, उसके दो लड़के थे, वो पढ़ण लिखण लाग गए। जो बड्डा लड़का था वो कमज़ोर था पढ़ाई में, छोटा था वो हुशियार था पढ़ाई में। तो छोटा तो पढ़ लिख के ना भाई पुलिस में लाग गया, और बड्डा जो कमज़ोर था वो भाई अपनी अधम पढ़ाई छोड़ के ना खेत का काम लाग गया करण, उनका खेती बाड़ी भी थी। तो फिर भाई उनकी दोनों की शादी कर दी। शादी करया पाछे भाई पुलिस में था जो, वो भाई शहर में रहण लाग गया अपना परिवार ने लेके ना। और उनका बाबू भी इतना भाई रिटायर हो गया, वो टीचर भी, वो अपने गाम में रहण लाग गया बड्डे बेटे गेल्ले। उनके बच्चे भी हो गए। तो जो पुलिस में लाग रहा था उसका भाई एक बेटा था 8 साल का, तो उसका दादा भाई चल्या जाया करदा उड़ा उनके धोरे भी, और गाम में भी रहंदा और शहर में भी चल्या जाया करदा। तो उसने दादा तै बहुत लगाव था, वो पुलिस आला का बेटा था जो। तो गर्मियां में भाई छुट्टी होगी बच्चां की, तो बालक कहण लाग गया अपने बाबू ने, अक बाबू, मैं तो गाम में जाऊंगा छुट्टी बिताण, अर मेरा दादा ने फेटण ने जी करे है। तो फिर उसके बाबू ने भाई मान ली उसकी बात और छोड़ गया वो गाम में, और समझा गया उसने, अक बेटा ठीक ढाल रहिए, अर तेरे दादा का कहना मानिए, अर तू रो इतना तेरी छुट्टी है, हमने क्या करवाना है, अपना स्कूल का काम कर लिए टेम पे। तो समझा गया उसका बाबू दाम सुथरी ढाल उसने और चल्या गया। तो फिर उसका भाई खूब जी लाग रहा उड़ा गाम में, और दादा गेल्ले रहवे भाई, गेल्ले गेल्ले सारी हाण। तो दादा की खुशी का ठिकाना नहीं भाई, पोता आ रहा दादा धोरे। तो फिर एक दिन की बात है भाई, वो बाहर खेले था गाल में बच्चां गेल्ले, और भाई शाम की रोटियां का टेम हो गया, रोटी राटी बन गई। तो दादा ने सोचा, अक ल्या बुला ल्याऊं पोते ने रोटी खाण खातर। तो नुए खेले जाया करदे भाई गामां में बालक। तो उसका ज्यां तै जी लाग्या करदा, वो छुट्टियां में आ जाया करदा, कुछ बालकां में भी जी लाग्या करदा उसका, और वो दादा का भी घणा लाडला था। तो फिर देख्या उसने, गाल में तो कोई भी बालक नहीं खेलदा। तो फिर आस पड़ोस के बालकां तै पूछ्या, अक भाई मेरा पोता खेले था, वो कित गा? थारे धोरे खेले था। अक दादा, हम तो आ गए थे खेलदे खेलदे ने छोड़ के ना, अर हमने तो कोनी बेरा, म्हारे गेल्ले तो कोनी आया। तो नाट गए वो बालक, दादा ने होगी भाई सोच। तो फिर भाई सारा टोया गाम घूम में, किते नहीं पाया। तो फिर उन्हें भाई पुलिस में तला दे दी और उसका बेटा धोरे भी खबर दे दी, अक बेटा नू अर नू बेटा कोनी पांदा, बाहर गाल में खेला था और बेरा नहीं कित गया। तो भाई उसने भी सोच होई, तो पुलिस आला का बेटा था भाई, उसकी और सख्त कार्रवाई तै भाई जांच होण लाग गई। तो फिर के होया, उनके खेतां में जो काम करे थी, मजदूरी करया करदी एक लुगाई गाम की, तो वा एक चिट्ठी ले आवे। तो उसने आके ना वा चिट्ठी उसका दादा तै दे दी, कि या चिट्ठी मन्ने खेतां में मिली है ताऊ। तो उसने पढ़ी वा चिट्ठी, तो फिर देख्या चिट्ठी में तो भाई लिख राख्या था, अक तेरा बेटा, तेरा पोता किडनैप हो गया है, अर जै उसकी सलामती चाहते हो तो 50,000 रुपये लेके न अर उस जगह पे आ जियो, तो तेरा पोता वापिस मिल जाएगा तमने। तो भाई सारे कहण लाग गए, यो तो भाई किडनैप हो गया बेटा। पुलिस आल्यां धोरे वा चिट्ठी लेके गए, अक जी या नू अर नू चिट्ठी मिली है, के 50,000 रुपये मांगे हैं, ये तो कोई फिरौती आले लागे हैं। अर नू कहें, ओड़े मिलेगा थारा बेटा, अर 50,000 रुपये लेके आ जियो। तो फिर पढ़ी भाई वा पुलिस आल्यां ने चिट्ठी, और उस चिट्ठी में न्यू भी लिख राखी थी, अक अगली चिट्ठी तमने घर की छत पर पावेगी। तो फिर पुलिस आले पूछण लाग गए, अक या चिट्ठी आपने कड़े तै मिली है? तो उस छोरा का दादा कहण लाग गया, अक जी म्हारा खेतां में काम करया करे एक लुगाई, अर या चिट्ठी तो म्हारे तै उसने ल्या के दी है, अक मन्ने खेतां में पाई है या चिट्ठी। खेत में उनका कोठा बन रहा था, अक ओड़े पाई है मन्ने या चिट्ठी। फिर वा लुगाई भाई पुलिस आल्यां ने पकड़ ली पूछताछ खातर। पूछताछ तो करनी ही पड़ेगी भाई, के बेरा के माजरा है। तो वो पूछण लाग गया, या चिट्ठी तन्ने कित पाई है अर कद मिली है तन्ने? तो उसने बता दी, अक जी मन्ने या चिट्ठी खेत में मिली है अर या चिट्ठी मन्ने शनिवार ने मिली है। तो भाई गलती तो उसके मुंह तै लिकड़ गई। तो फिर पुलिस आले सोचण लाग गए, अक भाई चिट्ठी मिली इसने शनिवार ने, our you भाई हादसा होया इस बेटे गेल्ले रविवार ने, तो यो तो कुछ गड़बड़ लागे है। तो फिर लेडीज पुलिस ने सख्ताई तै पूछी उस लुगाई पे, तो दो डंडे मार दे, उसने सच उगल दिया। तो सच के था भाई, सुनियो। तो कहण लागी, अक ओ बेटा तो हमनै मार दिया दो जण्यां नै ला के नै। अक क्यूँ मारया तमनै ओ बेटा? अक इसके ताऊ नै मरवाया है, बड्डे ताऊ नै मरवाया है। क्यूँ मरवाया उसनै? यो भाई छोटा हा बाळक, इसतै उसकी के दुश्मनी थी ताऊ की? तो कहण लाग गया कि इसतै तो जी कोई दुश्मनी नहीं थी उसकी, उसनै अपणे भाई के मारे नै मरवाया है। अर भाई की तरक्की नै देख के ना भाई इसकै जळन हो रही थी बड्डे भाई कै, अक यू तो पुलिस में भी लाग गया, सरकारी नौकरी, अर घर का अर खेत का भी सारा सब किमे इसनै भाई अपणा हिस्सा बंडवा लिया। छोटा भाई तै भाई जलन करण लाग गया था, ज्यां तै उसनै इस छोह में उसका बेटा मरवा दिया, अक इसका एक बेटा है अर इसनै मरवा दूँ, फेर देखांगे के बणेगा इसकी प्रॉपर्टी का, के बणेगा इसका धन का, आखिर में तो यू म्हारा ही होणा है। तो न्यू सोच के नै उसनै मरवाया है। तो फेर वो कहण लाग गए पुलिस आळे, फेर तन्नै क्यूँ मारया, तन्नै के फायदा होया? अक जी मेरे तो इसनै पीसे देणे की ओटी थी, अक तन्नै इतणे हजार रुपये दे द्यांगे अर तू इसनै मार दे। तो फेर तन्नै एकली नै मारया, अक दोयां नै मारया, अक तीनां नै मारया, अर कुकर मारया तन्नै? पूछण लाग गए उस पै। अक जी हमनै दो जण्यां नै मारया है, अक एक और पड़ोस में था आदमी अर एक मन्नै, हमनै दोनों नै सलाह मिला के मारया है। Our you बाळक गाळ में खेलै था, तो वो ले गया ठा के नै इसनै शाम का टेम, अर फेर हमनै खेतां में ले जाके नै अर ईख के खेत में अर ओड़ै मार दिया जी हमनै। तो फेर वो पुलिस आळे उस लुगाई पै उस चिट्ठी के बारे में पूछण लाग गए, अक या चिट्ठी तन्नै खेतां में कुकर मिली, या चिट्ठी किसनै लिखी, कुकर खेतां में गई? तो फेर वा कहण लागी कि यो म्हारा प्लान था चिट्ठी का, चिट्ठी तो या हामे नै लिख राखी थी, या चिट्ठी मन्नै अपणी बेटी पै लिखवाई थी, जो हमनै प्लान बणा राख्या था उस्से हिसाब तै भाई हमनै काम करया। अक किडनैपिंग का केस हो ज्यागा अर थारा कुछ नहीं बिगड़ेगा, मन्नै भी पीसे मिल जाएंगे। हमनै तो जी पीस्यां खातर करया है और कुछ नहीं, अर हम मजबूर कर दिए इसनै के तो हमनै करणा पड़ेगा यो काम। तो उसनै सारी साची बता दी। तो भाई सारे गाम में करलाट माच गया। अक देख, बहुत भाई बुरा करया, बहुत गलत करया भाई, ताऊ नै अपणे छोटे भाई का बेटा मरवा दिया। दादा तो भाई सहन नहीं कर सक्या, दादा के तो अटैक आ गया जिबे, दादा की तो भाई मौत होगी। तो देखो, एक घर में भाई दो दो मौत, अर मौत भी वह किसका कारण? अपण्यां का कारण। तो फेर पुलिस नै भाई वो ताऊ भी पकड़ लिया, वा लुगाई भी पकड़ ली, और जुणसा और था मरवाण आळा, वो भी पकड़ लिया। और उन पै भाई पूछ्या, कड़ै के तमनै उसकी लाश लूश कड़ै दाबी है? तो सारी भाई शिनाख्त करी, तो उन ओड़ै भाई मार के ईख के खेत में अर ओड़ै दाब दिया था वो। तो फेर भाई वा लाश काढ़ी, उसका पोस्टमार्टम होया, सब किमे होया, तो उनकी फेर सजा होगी भाई तीनों चारों माणसां की। और वो जो भाई उस बेटा का बाप था, बहुत पछताया, अक मैं ना मेरे बेटा नै ओड़ै छोड़ के आंदा तो क्यूँ यो हादसा होंदा। तो उसके भाई तै भी उसनै बहुत कही, अक भाई मन्नै के बिगाड़या था तेरा, मैं तो कदे तेरे स्यामी भी कोनी बोल्या, अर मन्नै नहीं बेरा था भाई तेरे मन में इतना जहर है भरया है मेरे खातर, अर तू म्हारा दुश्मन है, कदे तन्नै उजागर भी नहीं होण दी, कदे तू लड़्या भी कोनी स्यामी पड़ के नै। भाई मन्नै के बेरा था अक तेरे मन में भाई भीतरे भीतर इतना जहर, इतना पाप हो रहा है। तो मन्नै नू बेरा होंदा तो भाई क्यूँ मैं मेरे बेटे नै छोड़ के जाऊँ रे, क्यूँ म्हारा भाई आज नाश होवै रे। तो भाई बहुत दुख होया सारे गाम नै भाई, और उस बाप नै तो होणा ए था भाई, उन माँ बापां नै तो, जिसकी भाई इकलौती संतान, अर वा भाई बिना आई बेचारा, देखो कुकर केरा कुकर तड़प तड़प के भाई वो मरया होगा। और मारण आळ्यां की भी भाई हद छाती है, के चंद रुपयां खातर भाई उननै वो बेटा मार दिया। तो भाई दुनिया में सारे ढाळ के पाप होए हैं, सारे ढाळ के जुल्म होए हैं, सारे रिश्ते भाई दागदार होए हैं। तो बहुत गलत करया भाई उस ताऊ नै। हम तो उन्हों कहा, "हे भगवान, इसे इसे ताऊ भाई किसे का ना होइयो।" तो अपणे ही नै भाई देखो कोड जुल्म करया, तो उस पोता के भाई दुख में दादा सहन नहीं कर सक्या, तो भाई अटैक में वो दादा भी चल्या गया। तो दो दो मौत होगी भाई, और के मिल्या उसनै आखिर में? देखो, वो जेल में चल्या गया। म्हारा बरग्यां की भाई सुण के नै रूह काँप जा है। तो उस ताऊ नै भाई नू नहीं सोची, रे तेरे छोटे भाई का बेटा यू, तेरा भी बेटा है। अड़ै यो प्यार में आया है भाई, छुट्टी बिताण अपणे दादे धोरै, अपणे ताऊ धोरै, तो तू ओड़ जुल्म करवाण लाग रह्या। Our you भाई कदे न कदे तो या उजागर भी होवेगी बात, तो छुपे नहीं रहा करदे राज। तन्नै आगे के बारे में कुछ नहीं सोची भाई, क्यूँ तू तेरे भाई का भाई ताला बड़वावै है, क्यूँ ओड़ पाप करै है, ओड़ जुल्म करै है? तो जिसा तू कर्म करेगा, उसा तन्नै फल भी भोगणा है। ना आगे की सोची, ना पाछे की सोची, ना दया आई उसनै। तो भाई सारे ढाळ की दुनिया होई है बाण बेटियो। बहुत दुख होया भाई, या घटना सुण के ना बहुत दर्द होया। तो हम तो अपने तै हिसाब लावां भाई। माँ बाप भाई बालक नै जन्म देवै है, पालै है भाई, 8-9 साल का कर राख्या था वो बालक, पाल पूल के नै, उन्नै के बेरा था भाई अक यू गाम में जावै है। उन्नै तो भाई न्यू सोच के घाल दिया अक बेटा जिद कर रह्या है अक मैं दादा धोरै जाऊंगा, दादा का लाडला था, अक चल छुट्टियां में भाई, ओड़ै भाई भी है अर भाभी भी है भाई, पूरा परिवार है, तो सुथरी ढाल ओड़ै रहवैगा, अक गाम के तौर तरीके सीखेगा, बालकां में खेलेगा, तो इसका भाई और सामन हो ज्यागा बालक का। तो न्यूए सोच के नै भाई वो घाल दिया करदा छुट्टियां में। तो उसनै के बेरा था भाई, इब के तेरे बेटे नै तू इसा छोड़ के जावै है अक वो वापिस नहीं जावैगा। तो भाई यो दर्द तो इसा इसा भाई, माँ बाप मरे जावै है तो भूल्या नहीं जांदा भाई, जिसकै गेल्यां ये इसे इसे हादसे हो जे हैं, कोई अनजान कर जा है, कोई हादसा भाई यो हो जा है, कोई अपने कर दे हैं भाई इसे इसे जुल्म, इसे इसे पाप। तो वे बताइयो बाहण बेटियो, अपनी राय भी जरूर दियो भाई, के है राय देण नै इसमें। कुछ पाप करण तै पहले, कुछ जुल्म करण तै पहले, कुछ थोड़ा हा तो सोच लिया करो अक यो जीव है भाई, ताम यो जीव हत्या करो हो और अपने का खून करो हो, तो क्यूकर भाई थारा दिल है, पत्थर है थारा दिल? तो बहुत दुख होवै भाई, इसी इसी घटना सुन के तो रूह कांप ज्या बाहण बेटियो, बहुत दुख होवै भाई। तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।